गोठियाए बर लगथे। ले देख ले, हमर घर सरपंच ह मोला कथे गा, हमर घर सरपंच ह गा, "सरपंचिन, ते चाय ला बना के रखे रबे, मैं अभी आवत हंव," कहिके। अउ ले देख ले दाई हो, बिहने 6 बजे ले निकले दाई, एकर पता ह नहीं हे वो। इला तो कथे दाई हो, अरे करे सियानी मरे भूख, करे सियानी मरे भूख, अउ खोर गिरे के बड़ा सुख हे वो। देख ले ईमान से, आज ये गांव में मोला हांसे या जो भी करे, हमर घर सरपंच ला गली गली खोजे बर निकलथंव वो। अरे का करबे संगवारी हो, जब हमर गांव में केनवासिन के टाइम आइस, चुनाव के टाइम आइस, तो अच्छा अच्छा आदमी मन केनवासिन लड़े बर तैयार नहीं होइस। लेकिन ये गांव के जब सरपंच चुनाव होइस, त मैं हर खड़े हो रहे हंव आप मन के सहयोग से, अउ आप मन के दया धरम ले गांव के मैं सरपंच बन गे हंव। अरे मैं हर गे रहेंव ग्राम पंचायत, हमर ये सब घर में इंतजार करत होही, सरपंच कहाँ गे हे? अतका बेर होगे तभो ले घर आए के नाम नहीं लेवत हे कहिके। जाओ घर में जाके देखता हूँ का हाल चाल चलत हे। देखा ले आज आन दे ले हमर घर सरपंच ला वो, माँ कसम आज मैं झगड़ा नहीं मताबे सब, हाँ। अइसने सियानी का, अइसने सियानी। अरे ये सरपंच, बढ़िया हे, बढ़िया हे। गांव वाले मन तोर मुंह नहीं सुनाथे तो कोतवालिन असन बोरो बोरो चिल्लात रहा। का कोतवालिन, का कोतवालिन, का कोतवालिन कथस वो? अरे यहाँ तोर का तरीका हे? यहाँ का तो सियानी करइया वो। अरे का होगे तेला त बताओ। उड़त के जात अभी बुड़त के घर आवत हे। कल मैं तोला कथों, अरे उही ये गांव के सियानी करहूं कहिके गांव के सरपंच बने हो, का घर में खुसरे रहे बर बने हो? हाँ, ले रहन दे, रहन दे वो। ते ये जनता के सेवा करत रहा, घर ला धारो धार बोहान दे। अरे घर में रहथस त ते करथस का? माई लोगन के बूता काम ल कर। अरे दुनिया में माई लोगन होबे, गांव में कोनो माई लोगन नहीं होही ना। ये ला देखे वो, ये ला देखे वो, हाँ? देरी से आना घर में सिरी सिरी करथस तो। अरे हरामखोर, तोर आदत ला सुधार के रख। जब देखो तब कोई डहर ले आथो तान कौआ सन कर रथस। अरे नारी के धर्म ल सीख, पति के कैसे मर्यादा करना है, कैसे इज्जत करना है। सरपंच, मैं बहुत ज्यादा बोल पारेंव का वो? तुम्हार बात से अइसे लगथे जोड़ी कि वास्तव में मोर नारी धर्म ला मैं नष्ट करे तइसे लगथे राजा। मोर से बहुत बड़ गलती होगे जोड़ी, मोला क्षमा कर दे मोर मालिक। खुश रहो, अइसे चमका के रखथों सरपंचनीन ला। भग्गू के माँ। का बात हे? अरे भाई, मैं गांव के सरपंच हरंव। हाँ वो। ते गांव के सरपंचनीन होथस। सही बात। अरे ते मोर मान सम्मान इज्जत करबे, त ये गांव भर के मोर मान सम्मान इज्जत करते रहे। भग्गू के माँ, हो सकथे अभी तोला गुस्सा गुस्सा में मार पीट देते हों, त हमर घर के कतिक बड़ नाम खराब होतिस। भग्गू के माँ, अब भग्गू बेटा कहाँ गे हे? लइका के बात के मालिक। हाँ। लइका खोर गली के खेले हे राजा, अपन संगी साथी मन संग ना बाटी भौरा में भुलाए होही जोड़ी। अइसे? त घर में खाना पीना बना के तैयार रखे रहा, मैं टूरा ल गांव डहन पता लगाए बर जात हूँ। ये मालिक, मैं खाना पीना के तैयारी करत हूँ वो। तेकर ले लइका के मारे में परेशान रथों गा। ये लइका थोरको पढ़ई लिखे में ध्यान नहीं दे। अरे कहाँ जाथे, कहाँ नहीं जाए, 1 घंटा घर में रहे नहीं। अरे, अरे बेटा, अरे भग्गू रे। अरे, अरे बेटा, अरे भग्गू रे। ते कहाँ गे रे मोर बछरू? ददा गो। हाँ बेटा। मैं तोर बछरू ना ददा। हाँ भग्गू, ते मोर बछरू हरस जी। ददा गो। हाँ। अउ ते गोल्लर होबे ना अरे गो। चल हट। तेरे कहाँ के नालायक। कुछ भी बोले जाथे का? त बछरू कबे ता? सुनत हस बेटा, अरे अपन के पिताजी से मजाक नहीं बोले बेटा। नहीं बोले ददा। हाँ। आज के बाद नहीं बोलों ददा। भग्गू, ते कहाँ गे रहे बेटा? ददा गो। हाँ। मैं गली डहन मोर संगवारी मन सन खेले बर गे रहेंव ददा। वाह बेटा, चल घर में, तोर माँ इंतजार करत हे जी। अइसे ददा? हाँ। चल जल्दी। चल बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। भग्गू, ते कहाँ गे रहे मोर हीरा? माँ। हाँ बेटा। मैं मोर संगवारी मन सन खेले बर गे रहेंव माँ। भग्गू, ते कै दिन ले खोर गली में अखरत रहिबे बेटा, ना तो ते स्कूल बर ध्यान देस, ना खवई पिए बर ध्यान देस बेटा। चल बेटा, अंदर ते खाना खा ले मोर हीरा। ए भग्गू के माँ। आई, का बात हे वो? अरे रायपुर से फोन आहे वो। रायपुर से फोन आहे? हाँ, रायपुर जाना मोला अनिवार्य हे। कब जात हो मालिक? अरे अभी तुरंत निकलना हे। सरपंच। हाँ। रायपुर शहर ला मैं कान में सुने हँव राजा, बहुत बड़ शहर हे कहिके वो। मैं कान में सुने हँव राजा, एक बार देखे के जाए तमन्ना हे मोर, तुमन संग में लेग जाए ना मोर मालिक। भग्गू के माँ। हाँ। अभी तोला साथ में लेग नहीं सकँव, काबर कि मैं गांव के काम लेके जात हँव, पंचायत के काम से जात हँव। ऐसे बात हे ना? हाँ। भग्गू के माँ। हाँ। तैं जानत हस, एक तो हमर गांव में बनिहार भुतियार मिलत नहीं हे। हाँ, वो। सब अपन अपन काम बुता में लगे हवे। सही बात हे। अगर 2-4 दिन के बाद गांव में 15-20 झन बनिहार मिल जाही, तो बनिहार निकाल लेबे अउ घर के जितना भी काम बचे, वो काम ला करा लेबे। ठीक हे मोर राजा। भग्गू के माँ। हाँ। भग्गू बेटा के तोला सही ढंग के ख्याल रखना हे, लइका ला समय में खाना खिलाना हे अउ समय में स्कूल भेजना हे। भग्गू के बाबू। हाँ। एके ठन तो हमर बुढ़ापा के सहारा हे जोड़ी। आज वो लइका के बचपना हे वो, हमर कर्तव्य बनथे वो लइका के पोस करे के। हाँ। काली अगर हमर चौथापन आही राजा, वो लइका हमर पोस करही भग्गू के बाबू। भग्गू के बाबू। हाँ। भग्गू के सुध मत करहू। मैं भग्गू ला तुलसी के बिरवा असन रखिहँव मोर मालिक। भग्गू के माँ। हाँ। अलमारी में मैं हर 15,000 रुपया रख दे हँव वो, वो पैसा ल व्यर्थ म खर्चा मत करबे। भग्गू के पढ़ाई लिखे में जितना भी खर्चा लगही लगा लेबे, अउ बनिहार भुतियार मन के पेमेंट कर देबे। ठीक हे मोर राजा। मोर आते तक के तोला घर दुआर ला संभाल के रखना हे, जल्दी से मोर रायपुर जाए के तैयारी लगा। बेटा भग्गू। हाँ, माँ। तोर बाबूजी रायपुर जात हे बेटा। बाबूजी। हाँ। ते रायपुर जात हस? हाँ बेटा, मैं रायपुर जात हँव गा। बाबूजी। हाँ। महूँ तोर साथ में जाहूँ बाबूजी। भग्गू, अभी तोर पढ़े लिखे के विद्यार्थी जीवन हे बेटा, ते अच्छा से पढ़ लिख ले, तोर गर्मी छुट्टी होही, जरूर रायपुर ला घुमा के ले आहूँ बेटा। ऐसे बाबूजी? हाँ। ठीक हे। सरपंच। हाँ। ये मैं तुम्हर पूरा में कागज मन ला जोर दे हँव जोड़ी। अच्छा। सुनत हव राजा? हाँ। देख तो ये घर में हमन तीनों परिवार रहिथन मालिक। हाँ, भग्गू के माँ। ये घर कइसे मंदिर असन लगथे वो। भग्गू के बाबू। हाँ। तुम्हर बिना ना ये मंदिर हा, ये बियारा सुन्ना हो जाही राजा। जइसे रायपुर के काम खतम होही, तुरंत घर करके वापस आ जाहूँ राजा। ठीक हे भग्गू के माँ। भग्गू के बाबू। हाँ। ये तो हमर माया के बंधना हे राजा। कइसे चमचम लपटाए हवे जोड़ी। इला तो कइसे मालिक? मया के बंधना भग्गू के बाबू। हाँ। ये हमर मया के बंधन सदा दिन अइसे बन के रहय जोड़ी। ये मया के बंधन ला काकरो नजर मत लगय राजा। नहीं छूटी राजा मया के बंधना, नहीं छूटे जोड़ी मया के बंधना। मया के बंधना। नहीं छूटी राजा मया के बंधना, नहीं छूटे जोड़ी मया के बंधना। जल पानी ला धराई, वाह रे लक्ष्मी। मोला किरिया खवाई, जल पानी ला धराई, मोला किरिया खवाई। मोर जिनगी बर मोरे अहना। नहीं छूटी राजा मया के बंधना, नहीं छूटे जोड़ी मया के बंधना। बेटा भग्गू। हाँ माँ। तोर बाबूजी रायपुर जात हे बेटा, ओकर साथ में चले जा बेटा, तोला स्कूल में छोड़ दिही मोर लाला। माँ। हाँ बेटा। मैं स्कूल नहीं जाऊँ माँ। ते स्कूल नहीं जास? हाँ। काबर मोर हीरा? माँ वो। हाँ बेटा। मैं स्कूल में जाथों। हाँ। तहाँ टूरी टूरा मन मोला मारथे वो। टूरी टूरा मन तोला मारथे? हाँ माँ। कते टूरी अउ कते टूरा मारथे बेटा? ये मन माँ। ये मन मारथे बेटा? हाँ। भग्गू, ते जब तक पढ़े लिखे बर नहीं जानबे बेटा, अइसने तोर संगी साथी मन तोर मजाक अउ तोर खिल्ली उड़ाही मोर लाला। माँ, ये दरी कोई मारही नहीं। हाँ बेटा। मैं पथरा फटीक के दूँ। बेटा। भग्गू, तोला मैं बार बार समझात हंव मोर लाल। देख बेटा, तोला कइसे लड़ाई झगड़ा नहीं करना हे, अपन रद्दा में जाना हे, अपन रद्दा में तोला आना हे मोर हीरा। अइसे माँ? हाँ बेटा। वइसन में मैं रोज के स्कूल जाहूँ। अउ तोला मन लगा के तोला पढ़ना हे मोर लाला। ठीक हे माँ। सरपंच। हाँ। ये लइका संग में लेके जाओ जी। ठीक हे सरपंच जी। नहीं छूटी राजा माया की बंधना, नहीं छूटे जोड़ी माया की बंधना। बेटा भग्गू, ये दे तोर पास में स्कूल दिखत हे बेटा, लगथे स्कूल खुला हे, त गुरुजी आगे अउ बच्चा मन भी आगे, अइसे लगत हे बेटा। भग्गू, तोला इही करा ले स्कूल जाना हे, अच्छा ढंग से पढ़ाई लिखे में ध्यान ला देना हे, माँ अउ बाप के नाम रोशन आगे बढ़ाना हे बेटा। बाबूजी। हाँ। ते रायपुर चले जाबे, तोर बिना घर सुन्ना सुन्ना लगही बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। रायपुर जाए के बाद में घर के याद ला भुला तो नहीं जाबे बाबूजी? भग्गू, ते कइसे गोठियाथस बेटा? बाबूजी। हाँ। जइसे रायपुर पहुंचबे, जरूर फोन करके बताबे। ठीक हे बेटा। अउ जल्दी आ जाबे बाबूजी। हाँ बेटा, मैं जल्दी से आहूँ। पाँव परत हूँ। खुश रहो बेटा। अच्छा बाबूजी। ए भग्गू। पाँव परत हूँ गुरुजी। खुशी रह बेटा। ते कइसे एके झन आथस? गुरुजी। हाँ? एके झन कहाँ आत हों सर? मोर बाबूजी भी आ रहिसे गुरुजी। भग्गू, तोर बाबूजी नहीं कहा बेटा, ए गांव के लड़का के बस साथ में ले आतिस कथों। अइसे गुरुजी? हाँ। मैं जल्दी बुला के लाना। ले जा बेटा। चढ़ गे बेरा रे संगी, चढ़ गे बेरा रे संगी, तन ल संवार गा, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर। चढ़ गे बेरा रे संगी, तन ल संवार गा, चढ़ गे बेरा रे संगी, तन ल संवार गा, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर। वहा दे रे, ये टुरी टुरा ल पोटारत हे रे। पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर। नमस्ते गुरुजी। नमस्ते बेटा, नमस्ते, नमस्ते। राम राम गुरुजी। ए, यहाँ का राम राम रे? सिगरेट पियत आज बदमाश हे। नमस्ते नहीं कह सकत? नमस्ते। नमस्ते करत हे। गुरुजी, गुरुजी। काय जी? ए बिलवा टूरा हे ना, बड़े जान सांप ला धर के आहे अउ डरवात हे गुरुजी। ये मंगलू ला। ओए! सांप कहाँ हे बेटा? वहा दे। ए भग्गू, वो सांप ला मार के फेंक जी। मैं नहीं गुरुजी, मोला डर लागथे सर। ये मंगलू ला। ओए! वो सांप ला मार के फेंक बेटा। ए भग्गू। ओए! ए टुरी ल धरा रे। वाह, हम नहीं धरा रे। ते नहीं धरस वो टेटकू। ता? ते धरबे वो मेचकू। वाह, अउ चाबी तो? तब मोला धर। वाह। ये भग्गू, चल बेटा मार के फेंक जी। वाह, मुही चला कथे। फेंक दे बेटा, फेंक दे। गुरुजी, धर डरेंव सर। अरे, तेला ते कइसे करबे टूरा? एला वो? हाँ। एला धर के मैं गली डहन जाहूँ। हाँ। अउ चौक चौक में नहीं वो। हाँ। मैं खेल देखाहूँ वो। आई। अउ पैसा सकलाही। हाँ। तेकर तुहर बर नड्डा लूहूँ। आई, हमन तो नड्डा नहीं खान टूरा। हाँ? नड्डा नहीं खान। बे, एमन नड्डा नहीं खाय। ता? काला खाथे रे? बाबा जी ठुल्लू। ये ला धर। ये मंगलू ला। ओए। चलो बेटा, लाइन में लग जाओ। कस रे? तो लाइन में ते खड़ा नहीं हो सकस? मोर ऊपर आँख झपावत हस? अरे बदमाश, अपन लाइन में खड़े होना चाहिए बेटा। तो समझदारी तोला होना चाहिए बेटा। वाह बेटा वाले, प्रार्थना करना है। यस सर। हाँ, विश्राम। नइ आहे। ए मंगलू ला, ते कोन ला कथस बेटा? गुरुजी। हाँ। मैं इंचक विश्राम नाम के देखथों। अरे बदमाश, ए गाँव विश्राम नाम के नहीं कहा बेटा, प्रार्थना करे के पहली विश्राम सावधान करे जाथे। कैसे? जैसे कि लड़की मन। वहा तो। त तेहा काला देखथस टूरा? ऐसे चकरा हो तेला। ए! चकरा कथे बदमाश, विश्राम से बिचारी मन खड़े चकराय कहाथे, सत्यानाश हो जाय ते। सावधान। ए परमिला। हाँ जी। चल बेटी, नाश्ता काम शुरू कर। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं। पूरा पागल पागल लइका हे। एक लड़का है। कस रे कमीना, कुत्ता नहीं तो। चुप। कहाँ जाबो? चल स्कूल में। तहूँ सुतबे वो। चुप रे। अइसन स्कूल में। हाँ, सुतबे सुत, एक घड़ी तहन जाबो। चल क्यों ना? वो गुरुजी मारथे। अबे ते मैं मारों। ले भला मार। अउ चकरा दे, चल दे। चल के खा। वो आ दे, अपन दाई कइसे कथे। कस रे पिलवा, त ते कहाँ भागत तारी? ते गुरुजी तो भागो किस तो वो? खतरी गधा, आई, भागो तो मोर नाम हे टूरा। भागो तोर नाम हे? हाँ। मैं नहीं जानत रहेंव भागो। अरे वाह, ए लड़की के भागो ना, पल्ला धर के भागत हे का? का तरिया डहर भागबे रे, सत्यानाश हो जाय ते। ए भागो। हाँ जी। चल बेटी, नाचा गाना शुरू कर। पीछे मानिस, पीछे मानिस दाई, नहीं हे कोनो भोगैया। पीछे मानिस, पीछे मानिस दाई, नहीं हे कोनो भोगैया। पीछे मानिस, पीछे मानिस दाई, नहीं हे कोनो भोगैया। ये तीर में आना वो, तीर में आना वो। अउ तीन झन हवन झरैया। अच्छा बइगा बने, तीन झन हवन झरैया, सत्यानाश होते। ए मंगलू ला। Yes sir. चल बेटा, तोर नंबर आ गया अब। आई, आई रे, तेहा कइसन खजवाथस टूरा? त तुमन खजवाहू वो। हाँ। का में माढ़ी वा? आई, मलहम लगाबे रे, तहन माढ़ही। चुप, मलहम में नहीं माढ़े वो। तारी? अइसे खजवाहूँ तब माढ़ी। बोला बूढ़ा देव की। का ए गांव में गोंड़ मन के सामाजिक मीटिंग में हाजिर? ए पाठशाला बेटा, ये महात्मा गांधी भारत माता की जय बोलाय जाथे। Yes sir. Yes sir वाले। बोले महात्मा गांधी की जय। भारत माता के। के नो हे रे, की। की। बोले भारत माता की जय। चकरा दे। ए, फिर चकरा दे। विश्राम साधो नहीं बोल सकत। चकरा दे वाले नहीं तो सत्यानाश हो जाय ते। विश्राम, सावधान, मैं राष्ट्रगान चालू कर रहा हूँ। गोल गोल भाटा टूरी गोल गोल। का बताओ रे? अभी के नहीं दे गोल गोल। गोल गोल भाटा टूरी गोल गोल। अभी के नहीं दे गोल गोल। पैसा ना धरे हस उधारी मा। काली दे देबे धनगढ़ के बाजार मा, काली दे देबे धनगढ़ के बाजार मा, काली दे देबे धनगढ़ के बाजार मा, काली दे देबे धनगढ़ के बाजार मा। गोल, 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 गोल। बदमाश हे नहीं तो। हैं? गोल गोल नहीं कहा रे, लंबा लंबा। लंबा लंबा, सत्यानाश हो जाय ते। ए मंगलू राम। Yes sir. ए गोल गोल लंबा ल छोड़ बेटा, कल से जन गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता वाले बोलना है। Yes sir. Yes sir वाले। ए मंगलू राम, ते साला का ते जानथस री? कौन हूँ? साला नया खराब। भगवान। मंगलू राम, मैं ऑफिस में काम करथों बेटा, मोर काम करते तक तोला पढ़ाना है, अगर नहीं पढ़ही तो का काम करथे बेटा? जमाऊंगा। ए! बिना गलती के नहीं मानना बेटा, गलती करनी पड़ही, समझा देबे। गुरुजी, हाँ। आप बिंदास ऑफिस में काम कर सकते हो। हाँ, हाँ। मैं क्लास को अकेला संभालूंगा। वाह, वाह। इकट्ठा शिवरात्रि के बाद आना। हाँ। तार मोर वेतन ला कोन दिही रे? दोनों कोई बांटेंगे। दोनों कोई बांटेंगे वाले। परमिला, काय रे? अभी गुरुजी नहीं है। हाँ? चलो खेलबो। आई? त का खेलबो टूरा? का खेलबो वो? हाँ, कबड्डी खेलबो का रे? हाँ, कबड्डी खेलबो। हाँ, चलो रे। जाओ, चड्डी पहन के आहू। हत रे गधा, ओला तो चड्डा कथे रे। बड़े वाले ला? तारी। अब हमार डोकी दाई ओसने कथे का? वाह। ए परमिला, हाँ? हेलो। मैं स्कूल का कौन हूँ रे? कौन है? साला नालायक। वाह। ओला तो साला नायक कथे नया। तो सुनाई फरक है सोई, ए ग्राम भोथी पार के कौन हूँ मालूम है? कौन है? दादा। दादा मतलब? हाँ? गुंडा। अउ नान नान कुकुर ला देख के भागथों ना रे। अउ मैं गाँव कोनो जानथो वा? कोन अस रे? महान कुत्ता। आई। ये गांव के कोन हे? हाँ। महान कुत्ता। ये गांव में जितना सामाजिक काम होथे, हाँ। अउ सब जुट्ठा पतरी ल फेंकथे नहीं, हाँ। तेला इही मन जाके चाटथे। ए मन कुत्ता कुत्ता, एकर पूरा खानदान कुत्ता। ए भागो। काय रे? कान वान हे कि नहीं रे? हावे। चल मेरा ले चेयर लगा। हाव रे। ले बैठ रे। क्यों रे पागल लड़की? काय रे? लझांग में गिरा दिया क्या? वाह। अच्छा, वो इधर मजबूत है तो। आई? अभी टूटता तो किसका जाता रे? तोर जातिस रे। मेरा जाता ना? काय? तेरा दादा का जाता क्या? वाह रे पिलवा गुरगुरहा। क्या बोली? बने बैठ रे, गुरगुरहा हे ते। I am गुरगुरहा। और बोल एक बार। आई? त कैसे करबे त? ए, वो, पिराही रे। आई। तब पड़ही त नहीं पिरही। वाह। घुरघुरा लोग ऐसे जमाता है। हाँ। अभी पतला तरफ से जमाया हूँ, अगली बार दोबारा घुरघुरा बोली ना, हाँ। सीधा मोटा तरफ से जमाऊंगा। पागल लड़की, घुरघुरा बोलती है। हे! चल सामने बैठो बे। क्या रे भग्गू, ए घुनारू, पीछे बैठोगे कि मेरे चेथी देखकर पढ़ोगे बे? सामने बैठोगे बेटा तो सामने पढ़ोगे। हे परमिला। काय रे? चल खड़े हो। काय रे बिलवा? बिलवा बिलवा कथे का? कतेक चाहथों तेला मैं जानहूँ। वाह। परमिला। हाँ? तोला इज्जत जोड़ के पढ़े ला आथे परमिला? आई, त ले ना टूरा पढ़ा ना। पढ़ना है? अरे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। त कते मोला हवा देथस वो? सीधा पढ़ना पड़ा था, पतंग के प जी, पतंग के प। ओसने हलाबे, सीधा पढ़ना है। अरे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। म में ओ के मात्रा मो। म में ओ के मात्रा मो। रस के र। रस के र। का होइस वो? पति मोर। काय जोड़ी वो? अइसने पढ़ाही रे गधा। चल बैठ। आन दे गुरुजी ला रे, तोर नाम तो बताहूँ टूरा। ए भागो, ए भागो। काय रे? चल डीली हो रे। अरे, काय टूरा? भागो। हाँ। तोर काबर भागो नाम पड़िस तेला जानथस भागो? वाह, मैं ह कइसे जानहूँ रे? मैं तो नानुक रेहेंव ता। ते नानुक नी रहे भागो। त रे? ते पेट में रहे भागो। ए? तोर दाई के वो? तइसने नहीं कहा। त का मैं तोला पेट में हे कहत हूँ? वाह। भागो। का होगे? ते तोर दाई के पेट में रहे भागो। हाँ। लिप लिप, लिप लिप करत रहस भागो। आई। एक दिन तोर ददा कस के पी के आइस भागो। त रे? तोरो दाई दब्बा मुँह बाड़ी चरकट्टी हा। चरार चरार करे भागो। कोन ददा? तोर दाई ह बे। तोर दाई ह चरार चरार करे भागो। त रे? तोर ददा ला सहन नी होइस। हाँ। तोर दाई ला पीटे बर जब कुदाइस, जब कुदाइस भागो। इंचे के पटेल घर के घुरुवा में गिर के भागो। एकर दाई ह बे। त उंकर घुरुवा ही डहान हे बे। ओसने गिरिस हे नहीं। इंचे के पटेल घर के घुरुवा में गिर के भागो। आई? उही करा तोला हो गे भागो। हाँ। उही दिन ले तोर नाम हे भागो। तेरे कहा के भागो। हाँ। अउ तरिया पार में जा जा के हागो। वाह। हत रे बिलवा, मैं तोला बने गोठियाथे कहाथों। भागो। का होगे? तोला हिज्जा जोड़ के पढ़े ला आथे भागो। आई, त ले न पढ़ा ना त रे। पढ़ना है? हाँ। ड में ओ के मात्रा डो। ड में ओ के मात्रा डो। कलम के क। कलम के क। र में बड़ा के मात्रा रा। र में बढ़िया के मात्रा रा। का होइस वो? डौका। ये टूरी गधिया पढ़े नहीं आ रे। का कथे रे? अकरहा टप के बोलती है। का कथे? मेरे को शर्म लगता है। बता ना बे। डौका। तोला नहीं बे, मोला। हाँ। जीभ लटक रही तेला का? चल बैठ। ए परमिला। काय रे? चल खोल वो। काला रे? पुस्तक ला। अइया ले रे। ए भागो। चल उघार वो। हे बिजली। चल निकाल वो। हे भग्गू। ओए। चल हेर रे। ये ले। आ, मोर आगू म अगरबत्ती जलाबे। कस रे गधा, टूरी मन पुस्तक कापी धर के आहे, त अगरबत्ती टिकली धर के आबे। त ते पुस्तक ला निकाले ल कहाँ कहे बे? काला खोले, काला उघारे, देख। दिमाग से कांटेक्ट कर लेना बेटा। हाँ। परमिला। हाँ? अब मैं काला पढ़ाहूँ वो? आई, ओ पहाड़ा के नाम छापा देख के पढ़ा न टूरा। वाह, मैं तो वहाँ भाटाचार के जात ले पढ़ डारहूँ। का? भाटाचार। भाटाचार नहीं का टूरा, चार भाटा कथे रे। हाँ, ऊँचे जात ले पढ़ डारहूँ। सबको पढ़ना है। अरे। अनार के आ जी, अनार के आ। अनार के आ जी, अनार के आ। क्यों रे गधे के औलाद, टूरी मन पढ़े चालू कर दे, तोर मुंह में लड्डू भरा हे रे। हाँ, पढ़ाई चालू कर दे रे। नहीं जी, काली हमर गांव के बासी मड़ई हे, बेरी और सगा सिल के व्यवस्था बर कुकरी पूत गौखना थन। कहाँ हे यार? खाबे, पढ़ना हे रे भग्गू। आम के आ जी, आम के आ। अनार के आ। नहीं बे। कस रे भग्गू? पढ़थों तले मारथस, अउ नहीं पढ़ों तले मारथस। अनार के कहूँ तो फिर से मुंह में लड्डू भरा हे। आमा के फिर से रिवर्स, अनार के आ। पढ़ना हे रे। हाँ, घुघुआ, घुघुआ, वो घुघुआ, घुघुआ। अये रे। हते गधा, ओ घुघुआ, घुघुआ नो हरे रे, ओ तो लुकू हरे नया। हाँ, ये घुघुआ मन ला उल्लू कथे हो। ता? हत रे तेरे कहाँ के उल्लू हो? ओ उल्लू के वो जी, ओ उल्लू के वो। लुलु, लुलु जी, लुलु, लुलु। काबर मुंह ल बंद करथस बे? कस रे घुनारू, घर में जाबे तो डोकी दाई पूछी, "काला पढ़े बेटा?" त लुलु, लुलु। ओ उल्लू को रे तोतरा। टूरी वो, टूरी वो, टूरी वो। कहाँ बे? आज मस्त टूरी बे। घोंघट, घोंघट हटा रे पगली। जोरदार हे यार। हाँ। ये का पप्पी लेव का रे? ले ले, ले ले। अये रे! हत रे भोकवा हो, ओ टूरी टूरी नो हरे रे, ओ त औरत के हरे रे। ये टूरी मन ला औरत कथे वो? ता? त तुमला ये पूछथों रे मेरे औरत हो। हाँ, तोरे औरत हन। मोला पहाड़ा छापा कंझट लाग गे वो। ए त झन पढ़ा ना। ए परमिला भागो बिजली। काय? सब खड़े हो रे। अरे। परमिला। हाँ? 26 जनवरी कब मनाथे वो? आई, वो तो 26 तारीख होथे टूरा। चुप! वो तो बिहने ल होथे वो। परमिला। हाँ? 26 जनवरी मनाबो ना? हाँ? तहन नारा कबो। कैसा? ऐसा। ऐ, छोड़। जूता धर के पुदक दिया का? ए, ए, ए भाई, बंदे लोग पास तो फोन लगा रे, फोन लगा रे, फोन लगा रे। हेलो, हाँ, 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 सामान लेके पहुंच। हाँ, हाँ, बंदे लोगों को भी साथ में लाना, इधर टूरी लोग हंगामा कर रहा है। वाह। ए, ते गुंडा बुलाबे रे, ते गुंडा बुलाबे? का समझथस? अउ ए गांव के में कोनो तेला जानथस? कोन अस, कोन अस? गुंडी ओ गुंडी। हाँ, गुंडी रहत चाहे मुंडी रहत रे, हमला का करना हे? बड़ा आहे गुंडी हे, गुंडी। त गुंडी रहत चाहे गुंडी रहस का? सबको बोलना है। कैसा? गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी मर गया, उठा खटिया। आई, त कस रे, कैदे गुरुजी मर गे तरी? ये हमारा देश का नारा है वो। वाह, अब गुरुजी मारी ता? अपन अपन नाम लेना है। वाह, ये परमिला। हाँ? मत कबे बहिनी। नहीं कहानिया। ए भग्गू, ओए। तो क्या किया जाए? इन लोगों को दबा दिया जाए। कहू नहीं। कबो? ले कहाओ। गुरुजी, गुरुजी। चाम चटिया, गुरुजी मर गया, उठा खटिया। चाम चटिया, गुरुजी मर गया, उठा खटिया। बात, बात कहे के। बोल मर गे रे। गुरुजी। गुरुजी, गुरुजी तो ऑफिस में काम करथे बदमाश। कति जन आ गे हो? कति जन आ गे? ए बात ला कोन किहिस रे? मैं नहीं कहा, कहत रहे नहीं गुरुजी। हाँ, हाँ। ये टूरा मन कहे ल किहिन हे। हमन कति जन के रे, हाँ? हमन लगा हे बदमाशा। एकर साथ कोन कोन रिहिस रे? ये चेपटी टूरी मन घला रिहिन हे। परमिला भागो बिजली। गुरुजी, गुरुजी। हाँ। हमन ना नहीं कहन केन गुरुजी, तै बिलवा टूरा हा मारहूं किहिसे, अउ मोला ना पति मर गे किहिस गुरुजी। आ गुरुजी, ए टूरा डौका कभी तो कहा थी। गुरुजी, ए बिलवा टूरा मोर नहीं पढ़े। ये मंगलू राम। वो। कते पुस्तक में पति मोर, डउका मोर लिखाय हे? गुरुजी। हाँ। हिज्जा जोड़ के पढ़ात रहे हंव। हाँ, हाँ। पूरा मुंह ले निकल गे। पूरा निकल गे। तोला से पढ़ाबे का बदमाश। ये घुटना टेका रे, घुटना टेका। टेक, टेक रे बिलवा, टेक, टेक ना। हाथ ऊपर। ए परमिला। हाँ जी। चल बेटी, कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। एक, दो, पाँच। गुरुजी खो गे। सत्यानाश। भागो। हाँ जी। कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। एक ले 21। बिजली। हाँ जी। कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। एक दूनी 10। एक दूनी। बैसाखू राम, कान पकड़ो, पांच बार उठ बैठ करो। वाह रे, पार्टी बोल के बैठे हे। काला धरे हे गुरुजी। कान पकड़, उठ बैठ के नहीं है। हाँ, भग्गू दादा, चलो बेटा, कान पकड़ो, पांच बार उठ बैठ करो। आई बात टुरा ल देखते यार। बदमाश कहीं के। कहीं योगा क्लास रे? तीज के गुरुजी। तीज के गुरुजी। कान पकड़, उठ बैठ कर दिया। हाँ। हाँ, हाँ। परमिला, भागो, बिजली। हाँ जी। खड़े करो जी। जे तोला जाड़ लगही वो। बोले बजरंग बली की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। हे बजरंग बली, तुमन कित डहन ले आथव बजरंग बली? तुमन मोला पूछे पुतरू? हाँ? वइसे तो अब मैं गुंडा मन के दही बले आए हों रे। आई, ओ गुंडा मन के दही नो हरे बजरंग बली, ओ तो गुंडर दही हरे बजरंग बली। हाँ, वइसने पुतरू। हे बजरंग बली, त तुंहर आधा दल कहाँ हे बजरंग बली? मोर आधा दल के बात ला पूछे बेटा। हाँ? ई भोथी पार के बखरी म सफ्फू मन कांदा खात हे। हे बजरंग बली, तोर सबो सामान बने बने दिखथे बजरंग बली, तोर एक ठन सामान नी दिखे बजरंग बली। कते वाला सामान के बात पूछे बेटा? ए तोर गदा ह नी दिखे बजरंग बली। ओला तोर ददा धर के रेंगिस वो। अच्छा बजरंग बली बने बदमाशा। ए मंगलू राम। वो। चल बेटा कान पकड़ रे। कान नरी धर के मुसेट के मारबे। अपने धरल कथे हो। अपने धरल कथे। मंगलू राम, तोर कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। ये मम्मी। का रे? ए आंटी। का होगे बेटा? पीछू डग कस टूटी। कस टूटी? माफ कर देथों अभी। पता चलेगा बेटा, प्रश्न पूछा तो उत्तर बताना है। हाँ, हमारे देश में सबसे पहले तिरंगा झंडा कहाँ फहराया गया, कौन बताएगा? बताया? भागो। ए भागो। सुनत हस गुरुजी? हाँ। ओला ना हमर डोकरी दाई ह सेमिनार के ढेखरा म फैलिस गुरुजी। ता तो डोकरी दाई ला निहुद रहिस वो। कहाँ रे? ढेखरा हा। वाह। अरे बदमाश, एका डोकरी दाई नहा कइसे होही बिचारी हा? लुगरा ढेखरा म सुखो दिस, फैला दे का। बता जी परमिला। हमारे देश में पहला तिरंगा झंडा दिल्ली के लाल किला पर फहराया गया था जी। ऊंची हो? हाँ यार। दूसरा प्रश्न है, महात्मा गांधी जन्म स्थान कौन बताएगा? ए, तो घर में सुते नहीं मिले, स्कूल में सोबे? हैं? वाह, चल बता। कते वाले ला? महात्मा गांधी जन्म स्थान। मैं बताऊंगा सर। बता बेटा। महात्मा गांधी के जन्म स्थान। हाँ, हाँ। मैं बताऊं गुरुजी। बता जी, बता जी। महात्मा गांधी का जन्म स्थान। हाँ। मैं बताऊंगा सर। बता बेटा। महात्मा गांधी का जन्म स्थान, महात्मा गांधी का जन्म स्थान मैं खुदे नहीं जानूं जी। मैं बताऊंगा गुरुजी, मैं बताऊंगा सर। गधा नहीं तो मालूम नहीं है। बता जी परमिला। महात्मा गांधी का जन्म पोरबंदर नामक स्थान पर हुआ था जी। बैठ जाओ टेटकी। वाह! अरे टेटकी वाले, कॉपी और पेन निकालो, प्रश्न दे उत्तर बना के दिखाना है। हाँ जी। एक प्लांटेशन में एक प्लांटेशन में फलदार वृक्ष लगाया गया। फलदार वृक्ष लगाया गया। जिसमें 100 झाड़ हैं। जिसमें 100 झाड़ हैं। उदाहरण के लिए। उदाहरण के लिए। आम, आम, तेंदू, तेंदू, चार, चार, जाम, जाम, महुआ, महुआ। दू बाटल लाबे। कब पीबे? दू बाटल लाबे वाले। इत्यादि। इत्यादि। तो चार पेड़ कटने से कितना बचेगा? तो चार पेड़ कटने से कितना बचेगा? इसको बना के दिखाओ। इसको बना के दिखाओ। अरे बदमाशो, पूर्ण विराम लगे, फिर आगे बढ़े हो, बताओ जी परमिला। 100 पेड़ में चार पेड़ ला काटेन गुरुजी। हाँ बेटा। ते 96 बचिस गुरुजी। बैठ जा बेटी, भागो। सुनत हस गुरुजी? हाँ। हमर टंगे के बेंठ टूट गे ना, त नी काटेन गुरुजी। मैं तोला कथों रे लड़की, ए गांव घरो घर टंगिया मांगे तो काटे जात हे। बैठ, बिजली। अई सुनत हा गुरुजी? हाँ। 100 में चार पिला काटेन गुरुजी, 50 बचिस गुरुजी। बैठ! पूरा खैता। बैठा खुराम। 100 में चार पेड़ काटेन गुरुजी, 104 बाचिस गुरुजी। ये देती तइसे लागथे। बैठ! मंगलू राम। चलो बताओ। गुरुजी, हाँ। एक प्लांटेशन में हाँ, हाँ। 100 फलदार वृक्ष लगा रहेन। लगा रहेन। ओमे चार पेड़ काटेन। हाँ। कितना बचिस? त तेहा बताबे कि मैं बताहूँ रे? तो तोला पता नहीं है? मैं बताऊँ का? मैं बताऊँ गुरुजी। लगभग करीबन, ज्यादा नहीं, अंदाज में 512। तेरा का दूध हो जाथे 512 वाले। एला बने बताही का तो बदमाश ला। बैठ। वहा दे गुरुजी, ये टूरी दूसरा पुस्तक ला धर के आहे। कोन हे रे? वहा दे। वाह। परिया में अध्ययन करना है फंस फंस के। का? परिया में अध्ययन करना है फंस फंस के। फंस फंस के। वइसा नहीं लिखा है टूरा, पर्यावरण अध्याय आसपास लिखा है टूरा। वाह, मैं परिया में अध्ययन करना है फंस फंस के का तो। ये गाला देती ते फंस फंस वाले। हाँ, भग्गू दादा, चलो बेटा बताओ जी। 99 बाचिस गुरुजी। भग्गू, किस टाइप के बनाए बेटा? गुरुजी, हाँ। ते प्रश्न दे रहे कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे। हाँ। आम, तेंदू, चार, महुआ, जाम इत्यादि। इत्यादि। अब ओमे से चार पेड़ काटे बोले रहे सर। हाँ बेटा। गुरुजी, मैं वो जंगल में रथे, वो चार पेड़ में टिक लगाएंव, तब 99 बाचिस सर। भग्गू, मैं तोला कक्षा में चल के कोन सा समझाते हैं बेटा। आज कक्षा में अव्वल नंबर से पास हो गे भग्गू। गुरुजी। हाँ? अव्वल काला कथे जी? अव्वल नंबर नहीं आय बेटा, अने कक्षा में प्रथम श्रेणी से। अरे, अरे, अरे। अरे कच्चा जाम झन खाबे रे छोटू, नहीं तो तोर पेट पिराही रे। अउ जींस वाली टूरी संग बिहाव झन करबे, नहीं तोर दाई मरत ले ठठाही रे। अरे जाबे। काय रे? काय रे? बुई। बुई? बुई। कहाँ हे बुई रे? हाँ, तोरे बदमाश ना, तू चाटिल बुई बुई कहत हे। तोला प्यार से भोती पार के भैया मन बलाए हे। हमर यहाँ मंडई मेला हे रे, आके शामिल होबे, आए हे जब पर्रा सुते भुला हे, किस किस जात। समय में आए तो शामिल हो, खंदा ही अल्लाह दे रहती। भाई, भग्गू दादा। जी गुरुजी। एक कमीज पहन ले बेटा। परमिला भागो बिजली। हाँ जी। तीन हो गई। कहाँ जी? फेल हो गई। ए गुरुजी। हाँ। कहूँ तुमन पास करबी ना? हाँ, हाँ। काली दू बाटल दारू पियातेंव गुरुजी। बने हे बेटी, बने हो। सुनत हस गुरुजी? हाँ। अगर ते मोला पास कर देबी ना, हाँ। मैं तोला पैसा देतेंव गुरुजी। तोर पाकिट गरम करहूँ जी का। सुनत हस गुरुजी? हाँ। ते मोला पास करबी ना, तोला कांदा भाजी खवातेंव गुरुजी। हाँ, गुरुजी कांदा भाजी ल खाही, तान तुमन खुड़मुड़ी माई पीला कांदा ल खाहू। मंगलू ना। ओए! तू गया। कहाँ? फेल हो गया। कोन कथे? मैं कथों। तो ओतिक दिन कैसे करत रहे हो? तो पढ़े नहीं आय ना बेटा। नी जमत हे? नहीं जमत हे। छुट्टी कर स्कूल ला। हाँ, छुट्टी होथे। ये सब बेकार बूता हे। ए, का बेकार हे? हमन फेल हो गेन त। मंगलू राम, कल से अच्छा मेहनत करे बेटा, फर्स्ट डिवीजन से पास होबे। देखबो अब। देखबो नहीं, देखना है। ए भग्गू दादा। जी गुरुजी। अभी भी कंसीडर नहीं करने पड़े बेटा, मैं फार्म डाल दूँ, जाओ गर्मी छुट्टी। ठीक है सर। अई ये परमिला। अई का या? अई कहाँ जात हस या? अई मैं हाँ? हाँ। अई मैं तो घर जात हँव। अई, त तोला घर जाए बर अब्बड़ जल्दी हो। त कइसे नहीं जाबो त या? परमिला। हाँ? मैं तोला एक बात पूछहूँ कहत रहेंव या। अई, का बात हे भागो? सुनत हस? हाँ। भग्गू त अब्बड़ गधा या, कइसे बने तें पास होस कथों? सुनत हस भागो? हाँ। मैं भग्गू ल पूछ के बताहूँ ना। हाँ। या? हाँ। अभी गर्मी छुट्टी में कहाँ जाबो ता? अई, लकड़ी बर नी जाबो निया? अई, वाह जंगल यो। त या? चाय बर जाबो? हाँ। कहाँ मिलबो ता? अई, जिहाँ कोई आ जाने तिहाँ ना। हाँ। ले जा। चल ठीक है, बाय। बाय। पढ़े के बाद, पढ़े के बाद, पढ़े के बाद जोड़ी ला, बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ी ला, बड़ मजा आथे। बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे। सुनत हस संगवारी? हाँ भग्गू। पढ़े के बाद, पढ़े के बाद, पढ़े के बाद जोड़ी ला बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ी ला बड़ा मजा आथे। वो हो, इहे त पूरा सुक्खा एक्सीडेंट हे रे। ये टूरी बहिझकली हो गे का रे? लागथे ये टूरी ला भूत धरे हे, एके झन गिज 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 हाँसथे। अब ते काला ही हाँसथस वो? ए भग्गू। काहे? आ तो रे। हाँ बाबा, हमला डर लागथे, ते कइसे करत हस? अई, कहीं नी करंव भग्गू, तीर में तो आ। वाह, अउ कहीं करबे तब? कहीं नी करंव कथंव ता। कहीं नी करस? ता? काय बता? अई ए भग्गू, ते कइसे बनाए प्रश्न रे? तुम ते पास हो गे, अउ हमन फेल हो गे रे। या, एकरे सेती ए रे, गिज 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 दांत ला निकालत हे तेहा। देखबे तो ओतिक दिन ले स्कूल में मोर तीर में नी आय। भोकवा, गधा, अइसे कहय। अउ अभी पास हो गे हंव, तहन कइसे लुहुर टुपुर करत आवत हे का? अई, त बता दी ना। ये परमिला। हाँ? ते ही नी जानेस वो? नहीं रे। गुरुजी स्कूल में का प्रश्न दे रिहिसे? का? कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे। हाँ। अउ ओमे से चार पेड़ काटे बोले रिहिसे। हाँ। तुमन के पेड़ काटे? हमन? हाँ। हमन तो चार पेड़ काटेन भग्गू। चार ठन पेड़ वो? त? वाह, अउ मैं नहीं वो। हाँ। वो जंगल में रथे, गर्मी दिन में पाकथे अउ खाय ल जाथो, ते चार पेड़ ला नी जानो वो? अई, वो चार पेड़ ला कथस का? त उही चार पेड़ में टिक लगाए तब पास होए हो। अइसे ना? हाँ। अई ए भग्गू। हाँ? मैं तोला ना काली अब्बड़ के सपना हंव रे। हाँ। कतिक जन वो? अई रात कुन। कइसे? ते अउ मैं। हाँ। पेड़ के नीचे में बइठ के फुटू खनत रहेन। वाह! कइसे कहा भग्गू, मोला लाज लगथे रे। ए परमिला। हाँ? शुभ काम में देरी झन कर, जल्दी बता, जल्दी। अई, मैं ना तोर से प्यार कर सकत हंव ता। हाँ। कतिक वो? अब? ए परमिला। हाँ? ते मोर साथ प्यार झन कर। काबर? प्यार के पहिली अक्षर में का होथे? अ ध प। हाँ, त जे प्यार करथे ना, हाँ? वो आधा दिन के होथे कथे। अई? ते मोर साथ में करबे ना? हाँ? लब कर लब। ठीक हो? हाँ। ए भग्गू। हाँ परमिला। मोर नाम के गोदना ना रे, तोर हाथ मा गोदा ले, अउ तोर नाम के गोदना ना, मैं अपन हाथ मा गोदा लेथंव भग्गू। वाह, तोर नाम के गोदना ल मोर हाथ में गोदहूँ। हाँ। अउ कहूँ तोर सुरता आही। हाँ। तहन कइसे हाथ ला चाटत रहूँ। ए हमर प्यार के निशानी रे कथंव भग्गू। अइसे? त? अबे परमिला। हाँ? अब ते मोर नाम के गोदना तोर हाथ में गोदाबे वो। हाँ। अउ तोर बिहाव होही। त? तहन ते तोर पति घर जाबे। हाँ। अउ तोर पति होवइया। कइसे? तोर हाथ ला देखही। हाँ। तहन कइसे का मोर आरती उतारही। हम तो नइ करन। नइ करन? त? त काकर सन करबे वो? हम तो तोर सन करबो। या, गऊ? गऊ। पक्का? हाँ। परमिला, देख, आ ते मोर साथ तो प्यार करे बर करत हस। हाँ। पर कहूँ ते मोला बइहा पगला बना के छोड़ तो नइ देबे? अई, मैं हाँ? हाँ? मैं तो जियत मरत ले साथ दूँ भग्गू। अइसे? हाँ। सुनत हस? हाँ। मोला बइहा बना के ते छोड़ देबे ता। मोला बइहा बना के ते छोड़ देबे ता। ओ राधिका जवानी हे अइसे चिरैया, ओ बइहा बना के छोड़ देबे ता। ओ राधिका जवानी हे अइसे चिरैया, ओ बइहा बना के छोड़ देबे ता। पानी धारी म डोंगा ला बोर देबे का। कइसे? पानी धारी म डोंगा ला बोर देबे का। कइसे? साथी बानी अइसे दीवाना तू बइहा बना के छोड़ देबे का। साथी बानी अइसे दीवाना तू बइहा बना के छोड़ देबे का। मोला बइहा बना के ते छोड़ देबे का। मोला बइहा बना के ते छोड़ देबे का। तोला दिखथे बने हे अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का। तोला दिखथे बने हे अइसे चिरैया, बइहा बना के छोड़ देबे का। का बतावंव तोला वो गोरी, काहे तोरे मनावंव। का बतावंव तोला वो गोरी, काहे तोरे मनावंव। का भरोसा हे टूरा जात के, छोड़ देबे ते मोला हो। का भरोसा हे टूरा जात के, छोड़ देबे ते मोला हो। का बतावंव तोला वो पगली, काहे तोरे मनावंव। का बतावंव तोला वो पगली, काहे तोरे मनावंव। का भरोसा हे टूरा जात के, छोड़ देबे ते मोला हो। का भरोसा हे टूरा जात के, छोड़ देबे ते मोला हो। हमर पिरित के बंधन ला तोड़ देबे का। हमर पिरित के बंधन ला तोड़ देबे का। कइसे? तोला दिखथे बने हे अइसे चिरैया, ओ बइहा बना के छोड़ देबे का। तोला दिखथे बने हे अइसे चिरैया, ओ बइहा बना के छोड़ देबे का। तोला दिखथे बने हे अइसे चिरैया, ओ बइहा बना के छोड़ देबे का। तोला दिखथे बने हे अइसे चिरैया, ओ बइहा बना के छोड़ देबे का। हाँ? आज तो ते अपन मन के बात मोला बता डरे। हाँ। परमिला। काई? महूँ अपन दिल के बात तोला बताना चाहत हँव पगली। अइसे? सुनत हस? हाँ। परम पिया रे मया रो जोही, कर ले तैं मोर वादा हे वो। परम पिया रे मया रो जोही, कर ले तैं मोर वादा हे वो। भले जान जाही पर छोड़ंव नहीं, किरिया कसम जोही वादा हे वो। भले जान जाही पर छोड़ंव नहीं, किरिया कसम जोही वादा हे वो। परम पिया रे मया रो जोही, कर ले तैं मोर वादा हे वो। परम पिया रे मया रो जोही, कर ले तैं मोर वादा हे वो। भले जान जाही पर छोड़ंव नहीं, किरिया कसम जोही वादा हे वो। भले जान जाही पर छोड़ंव नहीं, किरिया कसम जोही वादा हे वो। परमिला! वाह परमिला वाह! अई मैं तोला बचपन से चाहत रहेंव परमिला, लेकिन तैं आज मैं फेल हो गेंव परमिला। मोला डायरेक्ट फेल कर देस परमिला। अरे भग्गू तैं आज मोर परमिला ला छीन के लेगेस रे भग्गू। अगर तोला मैं एक दिन बर्बाद नइ करेंव, हमर नाम मंगला नहीं। भले जान जाही पर छोड़ंव नहीं, किरिया कसम जोही वादा हे। भले जान जाही पर छोड़ंव नहीं, किरिया कसम जोही वादा हे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।